प्रयाग क्वीन। त राम राम संगवारी, आज मैं अउ मोर सहेली आए रहेन बाजार। त बाजार म मिलिस एक चप्पल के दुकान, जेला देख के मोर मन म एक विचार अइसे कि मोला अइसे चप्पल कहाँ मिलही, जेला पहिन के मैं अपन जिंदगी के सही रास्ता म चल सकूँ, मतलब मोला एक सही मार्गदर्शक मिल सके। अइसे सोच के मैं परेशान ही होत रहेंव कि अम्मा ला देख डरेंव। जब अम्मा ए उम्र म अतिक स्ट्रगल कर सकत हे, त हमन तो कर ही सकथन ना। अउ ए करा अंकल करा रंग रंग के फूल गोभी रहिसे, पीला कलर के, भाटा कलर के संगवारी हो। अतिक सुंदर गोभी होए के बाद भी ओला कोई नहीं लेवत रहिस, लेकिन कटहल ला बिना बोले ही सब कोई लेवत रहिस हवे, काबर कि सीजनरी फल जो हरे, तो समय सबके आथे गा। जैसे अब टमाटर ला देख लो, पिछले साल अतिक महंगा कि लॉकर म रखे के लायक रहिस, अउ ए साल 10 रुपये किलो। तो वैसने ही मोरो जिंदगी हे, अभी भले इतना स्ट्रगल भरे हे, लेकिन कभी ना कभी तो अच्छा समय आही, यही सोच के मैं ह घर आ गेंव। लेके बाद अभी हम आ गए खऊ खजानी के दुकान में संगवारी हो। देखो, इतना सारा खउआ। लड़की मन के एक खासियत हे संगवारी हो, पैसा भले कतको रहे, लेकिन पर्स महंगा वाला लेथे। पर्स। जोहार संगवारी हो, संझा के बेरा हो चुके, संझा नहीं, असलियत में बताऊं तो रतिहा के बेरा। आज हमन बनाने वाला हन मटर पुलाव, तो एकर एकदम सस्ता ट्रांजेक्शन के साथ टमाटर ला काट लेथन। चलो, काट लेथन। हाँ, सही बोल रहे हो। वाह! रूम से रहने वाला मन एक चीज ला बहुत अच्छा जानथे कि एवरीथिंग is temporary, पर हफ्ता में 2 दिन, मतलब हफ्ता में दू बार पुलाव बनना is permanent, है ना? काबर कि कुछु नहीं दिखत हे, पुलाव बना लो, सब्जी नहीं है घर में, पुलाव बना लो, सोया बड़ी रखा है, पुलाव बना लो, मटर है, पुलाव बना लो, मटर पुलाव, गोभी पुलाव, सोया बड़ी पुलाव, त मिक्स वेज पुलाव, मतलब पुलाव is permanent संगवारी हो। लव पुलाव, लव। रूम से रहने वाला मन के लिए ना पुलाव ही सहारा रथे। अब रोज रोज दिन काय साग बनाबे, तेकर ले पुलाव ही बना लो, टाइम बचत, सब बचत, है नहीं? चलो बनाथन, ज़्यादा कचर काम नहीं करो, नहीं तो आप मन बोर हो जाहू, भाग जाहू। तो भागो मत, रुको रुको, अभी पुलाव बनाथन, तेला देख के जाओ। तो संगवारी हो, पुलाव ला जुच्छा थोड़ी ना खाबो, है ना, तो ओकर लिए मैं चटनी बनात हूँ एकरा। तो चटनी पीसे बर हमन ला चाहिए जार अउ जार के ढक्कन अउ मिक्सी। तो मिक्सी में टमाटर, मिर्चा, धनिया मन ला सब ला काट के इसे डाल देना है अउ पीस लेना है। अउ हमर मिक्सी बड़ा खतरनाक है संगवारी हो, बंद चालू बंद चालू ऐसे करके पीसे लगथे, तब ले दे में पिसाथे। ओकर बाद गैस चालू करके अपन कढ़ाई मढ़ाना है। ये देखो हमर छोटू से प्यारा से कढ़ाई, अच्छा है ना, सुंदर। अउ छोटू से चम्मच, कढ़ाई में तेल, तेल में सरसों के तड़का लगाना है। तब तक एती कुकर भी सीटी दे दिस ये। तो पुलाव तो रेडी है संगवारी हो। पुलाव के बाद हमन अभी तेल में डाले हन सरसों, अउ ये जब सरसों ह चुर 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 करके फूटिस ना, तब हमन एमे डालबो मिर्चा अउ जो चटनी पीसे रहेन ओला डाल के तड़का लगा देना है। तो बन गे हमर टेस्टी टेस्टी वाला टमाटर के चटनी। तो आप मन ला भी ये वाला चटनी पसंद है, कमेंट करके बताओ, मोला तो बहुत पसंद है। चटनी तो बन चुके है। पुलाव भी टारगेट करी, मोला सूजी लगाना जरूरी है। बाय बिट्टू। अगला दिन सुबह मैं पहुंच गे रहे हवों घर, अउ एकर रुद्राक्ष अम्मा मन संग जाए बर रोवत रहिसे, त बलि के बकरा मोला बनाइस कि मोला डॉक्टर कर लेगे सूजी लगाए बर कहिके ओला छोड़ दिस संगवारी हो, एहा रोवत हे अपन माँ जगह, महूँ जाहूँ ऐसे करके। तो अभी हमन जात हवन गोल्ड ज्वेलरी, सॉरी, ज्वेलरी के दुकान कुछ कुछ ले बर। चलो चलथन। अच्छा, खींचे बासु। दुकान में मैं घुसे तो ऐसे हूँ जैसे फुल कॉन्फिडेंस के साथ पूरा दुकान ला खरीद लूँ, लेकिन का हो गए, वो दिन भी आही जब मैं पूरा दुकान ला खरीद सकूँ। लेकिन टाइम हे, मैं ज़्यादा नहीं, 200-300 साल बाद खरीद लूँ, है ना। तो अभी हमन आए हन मोर लिए नथली, काबर कि पुंदिना हल गे रहे तो मोर नोज पिन गंवा गे रहिस संगवारी, तो नथली ले बर आए हूँ अउ माँ बर पायल। तो चलो लेथन संगवारी हो, देखो कि क्यूट से नथली रहिस यहाँ पे। चाहिए तो मोला नथली ही रहिस संगवारी, फुल्ली उल्ली मैं नहीं पहने हूँ, वो सब मोर में सूट नहीं करे, तो मैं नथली ले हूँ। बहुत सुंदर सुंदर नथली रहिस हे, लेकिन ना डिजाइन में सिर्फ दो ही प्रकार के रहिस हे, एक तो सिंपल वाला, एक तो नग वाला। तो नग वाला तो पहन चुके रहे हूँ, तो मोला ये सिंपल वाला ही प्लेन वाला बने लागिस हेवे, तो मैं ह ले हूँ एला। अच्छा दिखत हे कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ। तो मैं एकरा पहन के देखत हूँ। थोड़ा बड़े लगत। बड़े हो गए। हाँ, ये छोटे। स्टोन वाला थोड़ी चाहिए। ये में स्टोन वाला अच्छा नहीं था। ये है। नहीं, वो थोड़ा बारीक नग नहीं है। एकर ले वो मोटा मोटा नग है, ये सबसे बारीक नग है ना। नहीं, एक ठो रहिस ना। ये मोटा है, ये बारीक नग है। ये कहा था, ये जैसे बारीक, ये थोड़ा बारीक। ये बारीक। नहीं, नग भले बारीक है, लेकिन मैं थोड़ा डिस्टेंस में लगे ना। अब ये कनेक्शन ऐसे लगे। छोटे तो। ये नहीं छोटे। नग छोटे नहीं है। नग नहीं, साइज है। साइज छोटे नहीं। लाख मत कर रवि, नीचे देखे रहे। ये है। निकल गई। त फाइनली ए वाला नथली ला फाइनल करे हंव मैं ह संगवारी हो, कइसे दिखत हे? संगवारी हो, नथली लुहूँ मैं ह। 250। अभी माँ बर पायल देखत हन। हाँ, नग वाला अउ ज्यादा पड़ही। वो नथली कहाथे। वजन ज्यादा, 300 में जाथे ना। वो ना, वजन ज्यादा थे। लेकिन फिर पसंद करा। कभी कम आथे, कभी ज्यादा आथे, लेकिन नग वाला भी ना थोड़ा कांटा के हिसाब से बढ़ा लगथे, नग के हिसाब से। वजन लेबे। थोड़ा वजन ज्यादा। तोला लाने काबर, हाँ, पसंद करी। देखा, मोर गोड़ में पहन के देखा। माँ बर अगर कुछ भी लेना है ना, पहले खुद पहन के देख, खुद में सूट कर लिस तो माँ बर ले ले। ऐसे पहले करो संगवारी, लेकिन अब माँ के पसंद से ही लेथों मैं। थोड़ा बड़े होथे हैं। अब लेवा तो एकदम बड़े थे, छोटे, एक का ना जितना के उंगलियां इतना छोटे चाहिए। उतना छोटे नहीं है ना, हाइट ज्यादा छोटे है। मैं देखो तो बोल। सेम है ना? सेम ही, सेम। सेम है। सेम ही साला है। चल, ले तो अभी वजन कर। दिखे म तो छोटे छोटे सामान हे संगवारी, फुल्ली अउ पायल बस, लेकिन रेट ला सुने ना तो मैं मुंह फाड़ देहूँ। प्यास के मारे ना मोर टोटा सुखा गे रेट ला सुन के। इतना महंगा हो गे संगवारी सोना चांदी। सोचथों कभू कभू फ्यूचर म हमन ले सकबो कि भी नहीं। खाना बताबो, सोना चांदी। संगवारी हो, जिंदगी में ना कुछ कुछ काम ला बिना पूछे ही करना चाहिए, पूछ के नहीं करना चाहिए। जैसे कि देखो ना, माँ ला पायल लेवत देख के मोला भी मन करिस कि मैं पैर के कड़ा लूँ, लेकिन ओमन ला पूछ के देव, ओमन मोला पूरा डिमोटिवेट कर दिस, मोला लेवन नहीं दिस। अतका सुंदर सुंदर रहिस हे बे, मोला मन आ गे रहिस हे, लेकिन ओमन ला बिना बताए लुहूँ। तान संगवारी हो, बस नथली अउ पायल ला उठा के, बिल कटा के, पैसा पटा के हमन आ गेन घर। दिल पे पत्थर रख के पेमेंट करे हंव संगवारी हो। का मेहनत के पैसा हे ना मोर, तेकर सेती जी अखरत रहिस हे, लेकिन चलो कोई बात नहीं। अउ मोर भाई ला बोले रहे हंव कब से तोर बर कान के बाली लूँ, लेकिन रुक जा भाई, कुछ महीना होइस हे कि कोल सांत्वना दे हंव अउ घर आ गे। त आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कइसे लागिस कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो नया वीडियो में। टाटा संगवारी हो। रेट सुने के बेर ना हालत खराब हो जाथे।